জয় জয় শ্রী সীতারাম, জয় হনুমান। প্রিয় ভক্তগণ, আজ আপনারা শুনবেন হনুমান মহারাজের এক অতি শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্রের মাধ্যমে হনুমান দেব এবং শ্রী রামচন্দ্রের আরাধনা করা হয়। আপনারা সকলেই জানেন, ভগবান শ্রী রামচন্দ্রের একনিষ্ঠ ভক্ত এবং কলিযুগের জাগ্রত দেবতা হনুমান মহারাজ, যার আরাধনা করলে জীবনে আসে সুখ, শান্তি, সাফল্য এবং অর্থনৈতিক স্থিতি। হনুমান মহারাজের কৃপায় কখনোই রোগ সুখ, শত্রু ভয়, এমনকি অভাব অনটন জীবনে কড়া নাড়তে পারে না। ভক্তগণ, এবার আসুন মনে ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে ভগবান শ্রী রামচন্দ্র এবং হনুমানের কৃপা পেতে মন্ত্রটি আমরা শ্রবণ করি। ওম অঞ্জনিজায় বিদ্মহে বায়ুপুত্রায় ধীমহি তন্ন হনুমান প্রচোদয়াৎ। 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 ওম অঞ্জনিজায় বিদ্মহে বায়ুপুত্রায় ধীমহি তন্ন হনুমান প্রচোদয়াৎ।
विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्। ॐ अञ्जनीजाय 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 विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान प्रचोदयात्।
ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। ॐ अञ्जनिजाय विद्महे वायुपुत्राय धीमहि
তন্ন হনুমান প্রচোদয়াৎ। ওম অঞ্জনিজায় বিদ্মহে বায়ুপুত্রায় ধীমহি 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 তন্ন হনুমান প্রচোদয়াৎ।